मेट्रो के ऊपर जो ख़वातीन लुट रही थी, उन्हें लूटने वाली भी वही ख़वातीन थी जो उनके साथ सफ़र किया करती थी। एक मोबाइल बरामद हुआ, उसके बाद ये कहानी चलते चलते जो है वो 3 ख़वातीन तक पहुंची। पूरे शहर की नाक में दम किया हुआ था इस 3 दुखी ख़वातीन के गिरोह ने। इनकी शिकायत पिछले कोई 15-20 दिन से चल रही थी। जो फुटेज में मेट्रो से हम देख रहे थे उसमें मर्द को नज़र नहीं आ रहा था। मशकूक किस्म की ख़वातीन हमें नज़र आ रही कि हर दूसरी तीसरी मेट्रो में बहुत सारे दुपट्टे उनसे बरामद हुए कि वो 3-4 औरतें जहाँ वारदात करती हैं अगले मेट्रो स्टॉप पे उतर के दुपट्टे चेंज करके दोबारा गाड़ी में बैठे। तीनों ख़वातीन जो है ये अटक की रहने वाली हैं। ख़वातीन के जो पर्स होते हैं खुले पर्स में सामने मोबाइल पड़ा होता है, बड़ी ईजीली इस तरह 2 उंगलियों से निकाल लेती हैं। जी, आप देख रहे हैं न्यू डिजिटल और मैं हूं नोमान मकसूद। रावलपिंडी में एक गिरोह था जो मुख्तलिफ वारदातें कर रहा था और उसके ऊपर पुलिस छानबीन कर रही थी कि किस तरह से ये वारदातें हो रही हैं। जब पुलिस को ये मामला समझ में आया तो ये बात सामने आई कि मेट्रो के ऊपर जो ख़वातीन लुट रही थी, उन्हें लूटने वाली भी वही ख़वातीन थी जो उनके साथ सफ़र किया करती थी। लाखों रुपए का सामान बरामद करने के पीछे एक कहानी थी। एक मोबाइल बरामद हुआ, उसके बाद ये कहानी चलते चलते जो है वो 3 ख़वातीन तक पहुंची और उसके बाद जो वारदातें थी उनके अंबार लग गए। पूरे शहर की नाक में दम किया हुआ था इस 3 दुखनी ख़वातीन के गिरोह ने, जिसे कामयाबी के साथ पुलिस ने कार्रवाई करते हुए गिरफ्तार किया। किस तरह से ये वारदातें कर रही थी ख़वातीन और किस तरह से लोगों को निशाना बनाती थी, इससे मुतल्लिक बात करेंगे। DSP वारिस खान इस वक्त रफ़ाकत साहब हमारे साथ हैं। सर, सबसे पहले शुक्रिया आपने टाइम दिया। ये बताइएगा सर कि इन ख़वातीन के इस गिरोह तक कैसे पहुँचे आप? इनकी शिकायत पिछले कोई 15-20 दिन से चल रही थी कि मेट्रो में लोगों के साथ उनके कोई कीमती ऑर्नामेंट्स, मोबाइल और इस तरह की मतलब पैसे निकाल लेने। लेकिन जो फुटेज में मेट्रो से हम देख रहे थे उसमें मर्द को नज़र नहीं आ रहा था। ख़वातीन जो है वो मशकूक किस्म की ख़वातीन हमें नज़र आ रही कि हर दूसरी तीसरी मेट्रो में वो नज़र आती थी। फिर थोड़ा सा डाउट उनको क्लियर करने में यहाँ तक लगा कि वो हर तस्वीर में उनका दुपट्टा चेंज होता था। हम समझते थे शायद ये कोई और ख़ातून है, लेकिन जब ये गिरफ़्तार हुई तो बहुत सारे दुपट्टे उनसे बरामद हुए कि वो 3-4 औरतें किसी भी ख़ातून के साथ मिल जुड़ के खड़ी हो जाती, कोई ठेला मारती, कोई किसी तरीके से उसे बैग से मोबाइल निकाल लेती या पैसे निकाल लेती, इस तरह करके तो 3-4 उस नेक्स्ट स्टॉप पे वो उतर जाती, जहाँ वारदात करती अगले मेट्रो स्टॉप पे उतर के दुपट्टे चेंज करके दोबारा गाड़ी में बैठ जाती। ओके। उसमें जब ये सारी चीज़ें सामने आ गई तो एक खातून को हमने पकड़ा, फिर उसमें अपनी 2 साथी और ख़वातीन। ये तीनों ख़वातीन जो है ये अटक की रहने वाली हैं। ये आती सुबह आके मेट्रो पे वारदात करके जो भी इनको दिन का मिलता वो लेके वापस चली जाती। सही है। आखिरी दिन भी जिस खातून का वो मोबाइल लाखों रुपए का मोबाइल था जो हमने एक खातून से रिकवर किया और बाकी 2 जो हैं वो पकड़ी। 3 लाख रुपए मालियत का मोबाइल, तकरीबन 3 लाख रुपए का था। इस तरह और भी मतलब लाखों रुपए की इनसे वो रिकवरी हुई है। हमारे अलावा जो मेट्रो स्टेशन जहाँ तक लगते हैं अभी ये ख़वातीन जो चूँकि इनका रिमांड नहीं होता फिज़िकल जेल में, तो अब बाकी जो पुलिस स्टेशन है वो इनको अपने पास दोबारा लेके आएंगे अपने अपने मुकदमात में। ठीक है। रफ़ाकत भाई, ये बताइएगा कि क्या बताया इन ख़वातीन ने, किस वजह से जो है वो ये इन्होंने गैंग बनाया और किस तरह से वारदातों के हवाले से जो है वो इन्होंने मनसूबाबंदी की और कामयाबी कितनी बार हो चुकी है इन्हें? इन्होंने बहुत ज़्यादा वारदातें की हैं और हर दफ़ा ये कामयाब होती है, ये कभी पकड़ी ही नहीं गई आज तक। और मैं हैरान इस बात से हूँ कि ये मतलब किसी भी गाड़ी किसी भी बस में अगर मुसलसल कोई बंदे ट्रैवल कर रहे हैं तो आइडेंटिफाइड हो जाने चाहिए मेट्रो के अमले को। उनके अंदर भी एक बंदा होता है सिक्योरिटी का, तो उसको शनाख्त हो जानी चाहिए थी। बिल्कुल बिल्कुल। कि उनकी गफलत कह लें या उनका कोई कनाइमेंस कह लें, बहरहाल कुछ ना कुछ है। उस साइड पे भी हम आगे इंटेरोगेशन कर रहे हैं कि मुसलसल ये कैसे चल रहा है, इतने अरसे से सिलसिला चल रहा है। 3 ख़वातीन मुल्ज़मान हैं। 3 ख़वातीन, सनम है, एक मरियम है और एक मुख्तारा। इन मुख्तारा। तीनों की सर सरगना कौन थी और किस तरह से? मुख्तारा इनकी सरगना थी। अच्छा। ये अटक से आती हैं डेली और यहाँ आके वारदात की और शाम को जो भी वो मोबाइल शोबाइल या कुछ कीमती चीज़ें लेके वापस चली जाती थी अटक। वहाँ भी हमारी टीम लगी हुई इंटरोगेशन कर रहे हैं कि किन किन जगहों पे ये चीज़ें देती थी। अच्छा सर, अपनी जो हिस्से थे वो किस तरह से करती थी और एक दिन में या एक महीने में कितनी वारदातें कर रही थी कि इनका एक तरह से जो है वो आदी हो गई थी ये डेली बेस पे वारदात करती थी। कभी कैंट के एरिया में आ जाता है, कभी वारिस खान, कभी सिटी, कभी आगे न्यू टाउन,
آگے اسلام آباد کے جو پولیس اسٹیشن جہاں جیسے میٹرو گزرتی ہے وہاں سے یہ وارداتیں کرتی تھی، اور روز مطلب بڑی کامیابی سے کر لیتی تھی ان کو، کبھی کسی نے روکا ہی نہیں، ٹوکا ہی نہیں، سامان بھی بیچ دیتی تھی، سامان بھی بیچ دیتی تھی اور آرام سے روز آتی تھی۔ اور میں حیران ہوں کہ روز جب کوئی پیسنجر اسی ٹائپ کی 3 خواتین ایک ہی شکل کی روز ٹریول کر رہی ہیں تو ان کا کیا مقصد ہے؟ ایک سٹاپ سے بیٹھتی ہیں اور دوسرے پہ اتر جاتی ہیں۔ تو آپ کو سر کیا لگتا ہے کہ کیا ہم لوگ غفلت میں رہے اور اپنا سامان کی خود حفاظت نہیں کی، یا پھر یہ گینگ اتنا شاطر تھا کہ اس کو موقع ملتا رہا خواتین کو؟ اور ہم لوگ تو مطلب پبلک تو اس میں ہوتی ہے نا، افراتفری میں رہتی ہے، پھر میٹرو میں آپ کو پتا بہت زیادہ رش ہوتا ہے، اس رش کا یہ فائدہ اٹھا کے تو اپنی وہ کام کر جاتے تھے۔ میٹرو کے جو سٹاف ہے ان سے کوئی بات چیت ہوئی آپ کی سر اس معاملے کے اوپر کہ نہیں، انہوں نے کہا جی کہ ہمیں نہیں پتا۔ اچھا، لیکن میں کہتا ہوں کہ روز اگر وہ سفر کرتے ہیں تو کیوں نہیں پتا؟ یہ کون سی بات ہے؟ ہر بندے کی اپنی ذمہ داری ہے نا، ان کا بھی سیکورٹی سٹاف بس کے اندر لگا ہوتا ہے، ان کو بھی چیک کرنا چاہیے۔ لیکن ابھی ہم نے ان کو کافی سینسیٹائز کیا ہے، مجھے امید ہے آئندہ اس طرح کی واردات نہیں ہو۔ سر کیا کہنا چاہیں گے خواتین کو، خاص طور پہ جو سوار ہوتی ہیں اور اپنے سامان کی خود حفاظت نہیں کر پاتی؟ میرا ایک تو میسیج یہ ہے کہ خواتین کی زیادہ تر، انہوں نے کہا کہ خواتین کے جو پرس ہوتے ہیں کھلے پرس میں سامنے موبائل پڑا ہوتا ہے، بڑی ایزیلی اس طرح 2 انگلیوں سے نکال لیتی ہیں۔ ایک تو انہوں نے اپنی چیزیں کی خود کیئر کرنی ہوتی ہے نا۔ اب دیکھیں یا میٹرو بس کے اندر کوئی زبردستی تو چھین نہیں سکتا، وہ تو ویسے جیب تراشی کرے گا نا، بالکل۔ تو خود کی حفاظت کرنی چاہیے۔ بیسک تو اس میں کلیہ یہ ہے کہ اپنی چیزیں خود سنبھالیں۔ پولیس کو تو ایک کمپلینٹ آئی، ہم نے تو 15 دنوں سے ہم ورک کر رہے تھے، تو اللہ تعالیٰ نے کامیابی دی، تو انشاءاللہ میری پوری کوشش ہے کہ نہیں ہوگا جی ہمارے ایریا میں کبھی۔ تو یہ تھی ڈی ایس پی رفاقت صاحب، جنہوں نے بتایا کہ کس طرح سے خواتین کا گروہ جو ہے وہ جڑواں شہروں کے اندر اپنی وارداتیں کر رہا تھا، اور مزید وارداتیں جو ہیں ان کے بھی انکشافات سامنے آ رہے ہیں۔ اب تک جو پولیس نے ان کے ساتھ جو تفتیش کی ہے اس کے مطابق 8 سے زائد وارداتیں انہوں نے کی ہیں، اور لاکھوں روپے کے موبائلوں کے ساتھ ساتھ زیورات اور رقم بھی جو ہے وہ چوری کرتی رہی ہیں، جس کے اوپر پولیس نے کارروائی کرتے ہوئے ان تینوں ملزمان کو گرفتار کرنے کے بعد تفتیش اس وقت ابھی بھی جاری ہے۔ اور انہیں جو ہے وہ جس طرح سے انہوں نے کہا کہ ریمانڈ تو ان کا نہیں ہو سکتا تھا، لیکن اس کے باوجود بھی پولیس مختلف تھانوں سے اس وقت تفصیلات اکٹھی کر رہی ہے۔ اگر آپ لوگوں میں سے بھی کوئی اس کا شکار ہو چکا ہے میٹرو گینگ میں، تو اس سے متعلق آپ تھانہ وارث خان کی پولیس راولپنڈی میں آ کے آپ یہاں پر بتا سکتے ہیں، اور اس کیس میں پولیس کی ہیلپ کر سکتے ہیں تاکہ ملزمان کو قرار واقعی سزا دی جا سکے۔ تو اگلی ویڈیو تک دیجیے اجازت، اللہ حافظ۔